त महूँ त केहेंव का रे चुचरू, I love you कहिके। ले ठीक हे बड़े दाई, त देवारी तिहार में का का रोटी रांधेस वो? का रोटी रांधबे गा, उही ताय, सोहारी रोटी, चना दार के बरा, भजिया, मिर्चा भजिया, आलू गुंडा, पापड़, झापड़। बड़े दाई, ए बड़े दाई, बड़े दाई, हवस का वो? का होगे बहू, काबर चिल्लात हस वो? बड़े दाई, एक आध चानी कोमड़ा होही त देतेस कहत रहेंव वो। कोमड़ा त नइ हे बहू, नान चन रही तेला मैं रांधे हंव वो। त बड़े दाई, एक आध चानी कांदा त ले दे दे वो। कांदा त नइ हे बहू, कांदा रही तेला त कुकुर खा दिस वो। अई, कांदा ल कुकुर घलो खाथे बड़े दाई? हव बहू, हमर घर के वो करिया कुकुर ह कांदा ल खा दिस। तोर बड़े बाबू बताही त जानेव। अई, आ काय दाई, रोगहा कुकुर मन कांदा कुसा ल घलो खा देथे। त बड़े दाई, मही वही होही ते दे दे वो एक आध टिफिन। कहाँ के मही देवं बहू, हमर घर तो बछरू जमनेच नइ हे वो। मैं त अभीच्चे बरदिहा घर ले लाए हंव बहू, अभी सन में जल्दी जा, मिल जाही एक आध टिफिन। ले त बड़े दाई, मैं जात हंव त एक आध टिफिन लाहूं रोगहा ला। तो जय जोहार संगवारी हो, फिर से आगे तुंहर भाई चुचरू कैमरामैन भौजी के डौका के साथ। तो संगवारी हो, देवारी तिहार के अवसर में मोर डहान ले झउहा झउहा बधाई सब झन ला। तो संगवारी हो, हमन आहन गोलरपुर गांव में, अहित खड़े बड़े दाई से तो कुछ सवाल पूछबो हमन ह। हैप्पी देवारी वो बड़े दाई। I love you रे, I love you रे चुचरू। I love you नइ बोले बड़े दाई, हैप्पी देवारी बोले वो। त महूँ त केहेंव का रे चुचरू, I love you कहिके। ले ठीक हे बड़े दाई, त देवारी तिहार में का का रोटी रांधेस वो? का रोटी रांधबे गा, उही ताय, सोहारी रोटी, चना दार के बरा, भजिया, मिर्चा भजिया, आलू गुंडा, पापड़, झापड़। अउ साग में का साग रांधेस बड़े दाई? उही ताय गा, आज के दिन घरो घर चुरथे ते, कोमड़ा कोचई। मही के साथ ना बड़े दाई। कहाँ के मही ल पाबे गा, घरो घर लेगे सब। उसने रांधे हंव। त मही नी डाले त आज के दिन तो कोमड़ा कोचई मही म मिठाथे बड़े दाई। एकरे सेती एक पाकिट चूना मारे तेला घोर के डाले हंव रे बेटा।